इटा काण खाऊचे बोली कि ना भावुचन के वीडियो देख जानी पारबे। हेलो गाइस जुहार जिमा मानी की सरी जय जगन्नाथ स्वागत करुचे आ गुटे फ्रेश न्यू मिनी ब्लॉग के। तो गाइस सकाल सकाल माँ इटा आमसरा पागुचन केंता कि ना पागुचन आपण मान के देखौचे। तो फास्ट इटा माँ आमसरा के छोट छोट कि ना काटी देचन, फिर स्वाद अनुसार नून दी देले आ भल कि ना चटकी देले, फिर मर्ची गुन पके देले। जेहेतु आम घरे कम राग खाइसु तो माँ कम मर्ची गुन पकेले। देन इटा माँ जीरा भाजी करी रखीचन आमसरा रे पकेबार लागी। एंता भी पकेले हेता हिले माँ कुटी कि ना इटा पकौचन भल लागबा बोली कि ना। देन गुड़ पागी गला परे माँ आमसरा रे गुड़ पके देले आ भल कि ना घाटी देले। देन फाइनली सरी गला आमसरा पागबाटा। देन आमसरा पागला परे माँ डबारे आमसरा के स्टोर करी कि ना रखी देले आ आमसरा के बेसी दिन तक स्टोर करी कि ना रखी पारबे। आमसरा पखाल की भात संगे खाइले बेसी भल लागसी। देन मुई आमसरा टिके आनी कि ना खाइसी आ आमसरा पूरा मस्त लागुथिला। आ आपण मानकर साइड रे आमसरा के एंता कि ना पागी कि ना खाइचन कि ना निहाती कमेंट माध्यम रे जणाबे। रहिली जे मानिंग की सरी जय जगन्नाथ।